और तुम्हें बताएं, अगर तुम्हारे बस की ना होए, तो एक रात लो हमारे लो पहुंचा दो, ना हो जाओ तो गारंटी। 9 महीना में तुम्हारी संतान हो जाए, लड़का हो जाए। ए भाग, हमारी लुगाई ना देखिए, ठीक है? हे भगवान, हमारी जिंदगी ऐसे ही काट देहो का? थक गए मुते के धए। पैसा चाने, हऊ दिखा तो पई। अरा रा रा। का हो गो, इत्ते में थक गए? का हो गो? जा तेने कही थी कि भूसा भर ले आओ, तें सो भूसा भर ले आए। अब दे जल्दी पैसा दे। और मैं तो जानत हूँ तुम्हें पैसा काय हाँ चाने, पीबे के लाने चाने हुइए, कछु काम धंधा चाने होते ता दे देती, हमें नहीं देने आए के लाए। का कही देने नइयाँ? हम कत के पहते हमें जानत है, जल्दी पैसा दे देते। काय का कर ले हो तुम, हैं? लड़बे के मूड में हो सबे सबे से? पैसा दे दे, नहीं तो ते ठुक जे। देख तो रे भगवान ठुक जे है, काय के लाने चाने बताओ तो। काम की कह देत पे तो समझ में नहीं आउता। पैसा दे जल्दी, हम भुसा भर लिया। धर ले भैंसन के लाने जो हाँ धरने हो धर ले। देख हमारी तो, हमें तो चाने ही है, चाहे सुबह हो, चाहे रात हो, चाहे दिन हो। हाँ, भुसा भर लिया सो हमारे ऊपर एहसान नहीं करू, ठीक है ना? ढोर बछूंगा तो चाने ही आऊ। पैसा दे दे, जा हमने एक दा कह दी के पैसा दे दे। कोई हम खा ले रे एकदम से, हैं? पैसा दे तो हम कछु नहीं सुनाया। इते मन ही नहीं लग रहो। खा तो भी पैसा 100 रुपया दे, सब्जी के लाने से बेड़ ली। जा उठा ले यार, तो उठवा दे। आओ। कह जा कही, तुम्हें कछु नहीं लगा, देखियो कितने साल हो गए अपने ब्याह आना, तुम्हें कछु चिंता नहीं है बाल बच्चन की? काय की चिंता, भगवान जब दे सो हो जे। तुम अपने कर्म तो सुधारो, भगवान तो फिर दे ही दे है। इतने सारे तो कर्म है, टेम पे काम और टेम पे दाम और अच्छो नाम। हाँ, वो तो हमें पता है दुनिया भर में कित्तो नाम है, चाहे जो कुछ दरुआ। तसला दे हमने उठा के, ते जोन काम कह दे सुबह से हम कर ले आऊ। ले। धर ले औलाती, महीनो ही जाई। धर ले। रख गई। अच्छे से धर, बीच की बीच नंता गैप आए ऐसी। कड़ जा। आगे साध। आई मम्मी रे, खा लो हमें। हाँ, मैं तो खाता ही है फिरत। दई रंदा मुते की धई, मैं तो जो जात। ई टटरियाँ बिल्कुल सही में चैन नहीं पड़त दारू बिना। जब देखे जब लगा दो पग्गा सो फिर खान लगो ना गो माए। हमें चाट ले सो जुड़ा जे ई को जी नकता को। हम तो दिखाता ही हैं आंखन से। खजूर के ले जा रहा, जा रहा ही नहीं है। कौन गा है उ लड़का? का पतो सबे सबे से कहाँ निकर गए। भक्कू की बोरी बस रख गए तो 100 रुपया लेते हम, सो छुड़ा के ले गए, हमें मार को चले गए। जा नहीं है कि वहाँ अस्पताल है, चले जावे। इते तो बहुत दिखवा लो, बहुत फिर लो। उते है बड़ी बड़ी अस्पताल है छतरपुर में, उते मशीनन दो, हाँ, सब पतो पा जात है। ससुर गाँव में मुँह तो देखो नहीं जा रहा, जिको है जिको अपनी ओली में ले फिर रहा नाती नता, मैं सो ऐसी हुकत फिर रहा। अब दद्दा हम का करिए, देखो है वो सब तो भगवान के हाथ में है। हम तो सही में तुम्हारे लड़का से पष्ट पर गए, रोज तो भगवान हाँ ढारबे जाइत हम शंकर जी हाँ कि दारू तो छूट जाए, लेकिन वो एक नहीं सुनत हमारी। भाई कहाँ सुनने, तुम में कछु गुण हुइए। हम में काय के गुण खराब आहे? गुण खराब तुम्हारे लड़का में आहे, रोज की रोज ढकोस के आ जाते थे। मैं देखत, मैं जा रहा हूँ सास को कौन मिलत, जा मिले, उतई से देने मुँह करोड़ा। मैं बताऊँ। ऐसे लड़का से में दद्दा तो अच्छे से सुधार दे, जब आने उन्हें समझ में। देख, देख, वो कुत्ता देख। राम राम पहुंचे भाइयन। राम राम। अने ज्यादा तो खबो। ज्यादा का कौन है या है? कितनी अच्छी बिटिया है। आओ बेटा हमारे लो, आओ। ओहो, अपने लरका पे कह दे दूसरन के बाल बच्चे ना छीए गए। जा महा, खुद के घर में बाल बच्चे नहीं होत सो दूसरन के देखत फिरा। खिला भैया अपने अपने। फिर अतरा ना के मार डोलत। काय पप्पू, तो बताएं, तो ब्याह हमसे 5 साल पहले हो गओ तो, अबे लो लरका बाले नहीं भए। अरे यार, तो बा कमी हम में है का हगांदी हमारी लुगाई में है, हम का कर लें यार? बा बात तो तैं सही कह रहा। एक काम कर, तैं दूसरो ब्याह कर ले, सो तैं खुश और तोई लुगाई खुश। अरे वो सब छोड़, ऊसे का मतलब, अपन तो दारू पीने सो हमने तो पाँच क्वार्टर पिवा के नहीं, जो बता। ठीक, मोए पिवाए है, मैंने कब कही कि तैंने हमें पाँच क्वार्टर नहीं पिवाए। अच्छे से उठ के। अरे यार। अरे यार ना पथरात है यार, वो खुद पे चलबे, वो मोए पे चोल देबे। रुक जज्जे, मोए उठ जान दे फिर। वो तो नहीं पीने, जो बता। हाँ, हाँ, तैं ठीड़ो तो हो जा। चाचा धीरे धीरे, का बोल रहे? आके सास के मैं दे ही लो चार पांच जूता। जा कहीं पिबने हो तो बता दे। अब ठीक है, पिब गई। पिब गई तो कोई दिक्कत नहीं है। मोई सास के तमाशो है ते बनाए। काय? ए? इस सास के लगत तो है कि हो दे जूता। तमाशा बनाए ते आदमन में काय? के हम का कहत? जो नहीं लग रहा कहीं बहु दिखवा ले अज्जे। ए? तो पीवे से नहीं है, टाइम तो 24 घंटा। हम नहीं पिए। कौन है पिए हुआ जो? ए? कौन है जो लोट रहा? काय? ते घर तो चल, तू हम घर बताओ, चलिए। आना हो। ससा हमने कड़ोरा लगाओ, उठ पा आराम से। नहीं उठ रहा। हाँ, उठ तो रहा। उठ पा नहीं तो बिल्कुल। चलना। देख सास का बिल्कुल हम कज्जत। हमें लगा जे फिर से ढगोसे आए। ढगोसे? के लगो तो पीवे। सही में दद्दा, हम है ना, जिनके संग है ना, उनकी रिपोर्ट करनी। अब हमें बहुत हो गए इनको देखत देखत। हम नहीं पिए दद्दा, हम नहीं पिए। फिर कौन बाप है पिए? हम पिए, हैं? तुम्हें करने का है जो तो बताओ तुम। हमें का करने, काम बताओ हमें, सो हम कहें। हम बताओ इन्हें। तो समझ में नहीं आई। हमें ई घर में एक पोता चाने, पोता, एक खिलौना चाने हमें। पैसा 200 हम तो सब कावा ले आए, पैसा तो है नहीं है हम लो। काय? अच्छा, दारू पीवे कौन से आग तोला रुपया? जे तो सब दाता ऊपर बाय। तो ऊपर बाय दाता दे। चल तज्जा हो जा तो पैसा ले ले, हम तज्जा हो जा, हम दारू सो नहीं पिए। क्यों नहीं पिए? मुँह तो दिखा रहा है कि नहीं पिए ते। ठीक है, छता पर चल, चल। हमें नहीं जाना, इके संग कहूँ पटको दे है जो। कछु नहीं है बेटा, कहूँ ना पटके जो, लौकी तो उती जाता है। ठीक है? हाँ। इतनी नहीं हुआ वे पिए हैं, नहीं तो नहीं आ तुके बोलबे को हौसलो। हाँ। हाँ तो हो जा। हाँ। सास के कछु नहीं दिखा रहा है। आदमी तो नहीं था, लोग के पी लेते एक जगह हो, लेकिन जे चार आदमन में चौगड्डा पे पीवे जाए दारू, के पूरा गांव देखबे तमाशो के लायक दारू खोए है में। ऐसो है। का रे, दिखात नहीं है का? अरे, बड़े तुम हो। कौन जो है? अब कौन नहीं जो है, ऐसी क्या साइकिल चलाउने आउत। अरे, तुम तो बताओ कौन जो है? अब घल गई तो घल गई है। अब तो जो होना तो हो ही गया है, बताओ लो। दवाई का आवे जाए तनक। अच्छा, दवाई का आवे जाए। तुम्हें बताओ बड़े, तुम भली लगे दवाई का आवे, तुम्हारे बस की कछु नहीं है। आओ, और तुम्हें बताएं, अगर तुम्हारे बस की ना होए, तो एक रात लो हमारे लो पहुंचा दो, ना हो जाए तो गारंटी। चूतिया ना समझ, अपनी साइकिल हटा, दू चल, दू हो। बड़े साजिया कह रहे हम तो। ते साइकिल हटा, गांदी पे चढ़ा दे ना ते, हटा ले। अरे नोनी सी कही सो साजो नहीं लग रहो। चढ़ा दे ज्यादा सास के हो, हमने मोड्डा हो ना, जो वो है। अरे तुम्हारे बस की ढक्कन ही खोलबो है और कछु नहीं है। जब हमने जोन बात कही वो कर लो ना, तो तुम सुख में रहो। अरे नहीं सुनना सो नहीं सुनो। सास के हो ऐसी पियत रहो ना दारू, कछु नहीं है बस की तुम्हारे। सास के हो। कक्का, पैसा तो दे दो बे। कौन पैसा? बे, 1000 तुम्हारे लड़का ने लाए थे। ससा हो, ऐसे पैसा तो तुमन देता थो, दे हुइएं, पीवे खावे हो। कभू साजी शिक्षा दे के देखी का उगे? ससा हो, तुम्हारे बाप मताई नाती नता खिलाए, कम से कम जाई शिक्षा देते, हम ना आज खिलाउते। दाऊ खोई के लाए पैसा दे दे। ससा हो लियो वैसे, दे दे वैसो। ऐसे अब पैसा देत रहा थो। आज हमें मंगाऊं दो के दे दो 100 पैया। सो नहीं देने हैं। अब नहीं बोले आउत कछु नहीं। ढंग से चला डुक्को, राम राम। हाँ, बिल्कुल राम राम। गली चलत है, चार्ज गुस्से करने, अच्छे से चलाओ। ए, पटक दे हो का? से तंग ढगो से आए दारू है? अरे, अब का बताएं तो, पेट्रोल बढ़ा गो हमें लगत गाड़ी को। ऊ को नहीं बढ़ा, तुम्हारे पेट्रोल बढ़ा गो। टटरी के पर एक कछुई तो नहीं दिखा सही में। मैं तो पष्ट हुई आदमी से। अब का कर रहे हो? चलो। दबा तो रहे हगे को धो सेल्फ, अब का कहें, स्टार्ट ही नहीं होई, धक्का लगा, धक्का। हाँ, धक्का लगा। अब तनक सो तो रहेगा अपनो गाँव में का है। तनक सो से दारू का पिया, जो मूत का बार बार भर लेत मुंह में। अरे अब का बता, तो नैया का पतो। देख तो रे भगवान, हम नहीं पियो। रुक तो जा, पैसा लगे। पैसा लगे से बहाना पियो दारू। हमारा तो सही में दिमाग खराब है, हमने कही थी दद्दा से, हमें नहीं जाने के संगत जी का दद्दा नहीं मान। आराम से, बहाने चल रहे। आराम से। का करे, का नहीं करे, पकड़ाइए तरह। लो। का बिल्कुल नहीं है कदम। उठवा, का कहे भाई? उठ रही क्यों हमसे इतनी गराई है? आ? आई क्यों भैया, तने जब उठवाई क्यों मोटरसाइकिल? कछु नहीं उठने, सब ठीक ठाक है। हमारी लुगाई ना देखिए, अब डॉक्टर ने कह दई कि 9 महीना में तुम्हारी संतान हो जाए, लड़का हो जाए। भाग, हमारी लुगाई ना देखिए, ठीक है? लुगाई बा नहीं उठने, हम सब उठा लें, कोई दिक्कत नहीं है, कोई टेंशन नहीं है। ए भैया। इतने तो आओ लाला, तुम इतने आओ जी, मोटरसाइकिल तो उठवा देगी। अरे तो का को लाला, का को? ए भैया, जाओ अपनी पति गली नापो, डॉक्टर ने कह दई। रुको तो, इतने तो आओ तुम, बंद तो करो मोटरसाइकिल। इन्हें तना घरे तो छोड़ आओ इन्हें, जे गाड़ी चलाओ तुम, बाहर रख दे, रख दे। अरे ऐसे कैसे रख दो, हमने तुम्हें जान ना चीन्हत, हम ऐसे कैसे छोड़ आवे, कहाँ छोड़ आवे? सुन, चीन्हत जानत नहीं है, सो का है, तुम तो हमारे लाला ही लगे ना, कर दो हमारी इतनी मदद। ए, उत्ते कछु नहीं करने, कोई दिक्कत नहीं है, कर जा रे मोई सास के, हमारी लुगाई है ना दे। तो चुप, मुंह ना चलाओ, ठीक है ना? गाड़ी को पेट्रोल बढ़ा गा, इतनी भी नहीं हमें चढ़ी के हमारी लुगाई देख लेवे। अब हमारा लड़का होने बीच रोड पे तो डांस होने, हाँ। कोई सास को नहीं देख सकत। भैया, ए, जा। हाँ, सुनो तो। मोई सास के हो, जी चाह की लुगाई देखत फिर रे। ठट, मैं कच पता नहीं का करे गया है, का नहीं करे गया, मुझे तो कुछ समझ में लो नहीं आ रहा हो। गाड़ी उठवा हगे की थाई का ताकत नहीं का, मों मा सब ताकत है। धक्का लगा। हाँ, धक्का लगा, हमें ही लगाने धक्का का, हम तो पैदल जा रहे हैं अपने। पैदल जा रही तो जा, फूके ले टंकी। पैदल ना जा, माँ सब को देख लेते आ, फूके ले टंकी। सो चलो। ए, को भी को कर जा प्रधानमंत्री, हमारी घर बाई ना देखियो, ठीक है? को नहीं देख रहा। दद्दा, तुम्हारी घरवाली तो सोने की नहीं, सब कूं की है घरवाली। आज हमें खुशी है, आज खुशी है कि डॉक्टर ने कह दई और डॉक्टरनी ने कि 9 महीना में सब हो जाएगा। जौन जे गाँव के लगे रहत कि तो लड़का नहीं होने, ऐसा नहीं होने, वैसा। बैठ तैं गड्डी पे, बैठ पीछे। हाँ, सो तो हो जैसे तुम दारू तो पिए हो। अरे तैं गाड़ी पे बैठ, कोई दिक्कत नहीं है, चलेगी उड़ेगी, चल बैठ। सो अच्छे से चलाओ जब बैठने हमें ना। अरे अच्छे से चला, देवी तो ही जा, हो जा, बैठ जा तो। अब का कहें, मोए सही में इतनी खुशी है कि कछु नहीं बता सकत। बैठ, हो जा तो ही माता। ए, हॉर्न ना मारो, हम कत हमारी लुगाई यहाँ देखो तो हम तुम्हें देख लें। कोऊ नहीं देख रहा, तुम उधर आगे देखो। कोई दिक्कत नहीं है भैया, माहुन, माहुन जा, माहुन। अरे चाचू, कोऊ से लड़ रहे? अरे अंगना में ललना खिला दो भगवन को नैया हमारे, आय हाय रे को नैया हमारे। देख लो, देख लो अपने पूत के गुण कैसे हैं। काय? तैं गओ तो दवाई करवाबे, फिर पी के आ गओ। अरे जा दद्दा, हमने पी नोइया। जा हमें दद्दा खुशी खुशी है। अपनी बहू से पूछ ले दद्दा, काय की खुशी है, हम रुक के। तो सदे जानो ने। हम सदे हैं, आज इतनी खुशी है कि हम सदे हैं। खूब सद रहा है तैं, खूब सद रहा। हो गई बेटा दवाई? हाँ, दवाई तो हो गई डॉक्टर, काते आराम भी लग जाए है। चलो नोनो है भगवान, कह तो दो कह पा। अरे डॉक्टर आराम की भन्नी कत्तो, डॉक्टर कत्तो। हैं? डॉक्टर, डॉक्टरनी मैडम कत्ती के 9 महीना में, 9 महीना में, 9 महीना में तुम्हारे अंगना में ललना हो जाए, अंगना में खेले सीधो सीधो। ओई बात की है हमें खुशी। सो हमें करने डांस है, एक फग्गा हुआ पीने फै जिंदगी। हाँ, जैसे ही हमारी औलाद हो गई दद्दा, वैसे ही हमें दारू छोड़ देने। ससुर आज ही से छोड़ दे, सो आज ही से। आज तो बहुत पीना खुशी में। तो हमें लतिया देने। दद्दा आज भर पी लेन दे, उसे ला पूछ ले, हम जैसे जा रुके थे, हम जा उतई हमने तीन क्वार्टर ले, उते दो गटगटाओ, एक जेब में डाओ। ओ भगवान, देख तो हमसे काते के मुंह बेजार है, हमें का पता तूने पग्गा पीने तक हम जाने ना देते ने। पर भीतर। भाई रात दद्दा, लेकिन आज राम भाई इतनी खुशी है, हम 10 साल बाद, 10 साल बाद। जा कही, जब तो दारू उतार है, तो फिर बताइए ये खुशी हमें, ठीक है? अबे तो खुशी हो रही, अबे खुशी हो रही, तो का बताएं दद्दा राम भाई, आज हमारे मन की बात छीन लई डॉक्टर और डॉक्टरनी ने। और जे गोली दवाई टेम टाम पे खाने जैसी बताई, ध्यान है ना तो हम बता दें। ध्यान है, ध्यान है, चलो तुम्हें पार है, दे रहा सो पर रहो। बा नहीं, हमें इतनी खुशी है कि जे मोई सास के गांव के लगे रहते जौन, कि तोए बस की कछु नहीं है, 9 महीना बाद जाओ देखे, टेंशन नहीं लेने। हाँ, हाँ, चल पर रे, चल। का है कि हमें भी बहुत दिक्कत है।